जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर के शुरुआत करथन खबर छत्तीसा म। रायपुर एयरपोर्ट म बीते रात एक बड़े हादसा हो गइस। एयरपोर्ट म हेलीकॉप्टर क्रैश हो गइस, जेमा दू पायलट सवार रहिस। लैंडिंग के दौरान हेलीकॉप्टर क्रैश होए ले हादसा म दू पायलट के मौत हो गए हे। उहें, सीएम भूपेश बघेल ह ट्वीट कर दुख जताए हे। सीएम ह लिखे हे के अभी रायपुर के एयरपोर्ट म स्टेट हेलीकॉप्टर के क्रैश होए के दुखद सूचना मिलिस। ये दुखद हादसा म हमर दूनों पायलट कैप्टन पंडा अउ कैप्टन श्रीवास्तव के दुखद निधन हो गइस। ये दुख के घड़ी म ईश्वर उनकर परिवारजन ला संबल अउ दिवंगत आत्मा ला शांति प्रदान करय। बता दन के स्वामी विवेकानंद एयरपोर्ट म अगुस्टा नामक हेलीकॉप्टर क्रैश होए ले रनवे के आखिरी छोर म क्रैश होए हे। ये हादसा के बाद स्वामी विवेकानंद एयरपोर्ट म हड़कंप मच गइस। फायर ब्रिगेड अउ सीआईएसएफ के टीम मौका म पहुंच गइन। मृत पायलट के नाम एपी श्रीवास्तव अउ कैप्टन पांडा सवार रहिस। प्रैक्टिस के बाद हेलीकॉप्टर लैंड करत रहिस। एही दौरान चिंगारी निकलत ही हेलीकॉप्टर क्रैश हो गइस।